जय जोहार, राम राम सब्बो संगवारी मन ले यार। संगवारी हो, आप मन तो कहीं भी आथव जाथव, आप मन में गाड़ी होही भाई। अब हमर कस गरीब आदमी मन बस में भी आथन जाथन, कहीं जाना आना रही बस में आथा जाथव, आपो मन चघे हो बस, है ना? तो लेकिन मोर एक समझ में आज तक नहीं आई संगवारी हो। देखो, बस में जैसे चघथे, खाली जगह है तो अपन जाके बैठ जाथन, लेकिन बस में असकर आप मन देखे हो, बैठथव त कहीं हमर कस गरीब आदमी मन बस में जैसे चढ़थन तो ओ मेर मिलथे आप मन ला कंडक्टर। कंडक्टर मिलही, अगर आप मन गांव के वेशभूषा में हो, गांव को बोले तो धोती बंगाली, मतलब धोतिया, ऊपर में कुर्ता पहिने हो, कहूँ पटकू धरे हो, तो आप मन ला पक्का है कंडक्टर है पीछे पीछे खाली हवय, वो नहीं रही तो वो भेजही, पीछे में जाओ, पीछे में जाओ, पीछे में जा चाचा या भाई या बहन, कुछ जो भी, पीछे में भेज दिही, चाहे महिला रहे, पुरुष रहे, चाहे बच्चा रहे, हमर गांव टाइप के। और वही बस में कहूँ, बस में कंडक्टर के साइड, मतलब ड्राइवर के साइड खाली है ना, तो पीछे डहर बिठा दे। और कहूँ वही बस में कोई सूट बूट वाले कोई मैडम बैठत हे या सूट बूट कोट वोट वाले टाई वाले कोई शहर के आदमी बैठत हे, तो ओला कहा, "सर, यहाँ खाली है, एमे बैठ जाओ ना, यहाँ बैठ जाओ।" तो ओखर बर हमेशा ओ मेर खाली रहिथे। लेकिन गांव के आदमी जेन धोतिया, पटकू धरे थे, ओखर बर ओ मेर खाली नहीं है। आज तक मैं अतना दिन हो गए, महू हा बीसों साल हो गए बस में आथव जाथव, लेकिन ये बात चीज ला आप मन नोटिस करे हो, नहीं करे हो तो करके देखो, लेकिन ये रियल बात है। लेकिन ये चीज ला करथे काबर, ये भेदभाव मोर आज तक समझ में नहीं आए, हैं? कि गांव और शहर में भेदभाव काबर करथे कि वो पैसा ज्यादा देथे, हैं? पैसा तो उतने वो देथे, हमू मन उतने देथे, लेकिन ये भेदभाव मैं आज तक हो गए समझ में नहीं आई। मोर तो समझ में नहीं आई, आप मन ला कैसे लगिस हे, ये बात सही है कि नहीं, आप मन जरूर बताओ संगवारी हो। ये बात मैं दिल से बोले हूँ, काबर कि मोर गांव के में एमा जरूर कुछ न कुछ भेदभाव है। का रहिथे उनकर मन में, वही मन जाने, मैं तो नहीं जाना, लेकिन ये बात मोर बुरा लगिस हे। तब मैं आप मन के बीच में ये बात ला रखे हूँ। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे, आप मन जरूर बताओ कमेंट बॉक्स में। मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला इसने बढ़ाते रहो। जय जोहार, राम राम।